اقرأ बिस्म रब्बिकल्लज़ी खलक़। अस्सलामुअलैकुम रहमतुल्लाहि व बरकातुहू। मेरा नाम इरफान महमूद है। आज मैं आप लोगों के लिए लेके आया हूँ तख्ती नंबर 7, दो जेर की तनवीन, यानी दो जेर कैसे पढ़ी जाती है हरफ के नीचे। तो आपसे दरख्वास्त है हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब कर दें। तो आइए चलते हैं अपनी वीडियो की तरफ। सबक नंबर 7, दो जेर की तनवीन। हिदायत। दो जेर को तनवीन भी कहते हैं और तनवीन पर बाज़ औक़ात गुन्ना किया जाता है। तनवीन वाले हुरूफ को पढ़ाते वक्त एहतियात की जाए कि आवाज नाक से ना निकले। ब दो जेर बिन, त दो जेर तिन, स दो जेर थिन, जीम दो जेर जिन, ह दो जेर हिन, ख दो जेर खिन, ख दो जेर खिन, दल दो जेर दिन, ذال दो जेर दिन, रा दो जेर रिन, ज़ दो जेर जिन, सीन दो जेर सिन, शीन दो जेर शिन, صاد दो जेर सिन, ضاد दो जेर ضن, ضا दो जेर तिन, ضا दो जेर तिन, عين दो जेर इन, غين दो जेर غन, فا दो जेर फिन, قاف दो जेर قن, كاف दो जेर किन, لام दो जेर लिन, मीम दो जेर मिन, नून दो जेर निन, वाव दो जेर विन, हा दो जेर हिन, हमजा दो जेर इन, हमजा दो जेर इन, या दो जेर यिन। मश्क। आइन जेर आई, नून जबरना, आइना, बा दो जेर बिन, आइना बिन, غين زبر غا، ضاد زبر ضا، غضا، با دو زير بن، غضب، نون زبر نا، فا زبر فا، نفا، قاف زبر قا، نفقا، تا دو زير تن، نفقة، با زبر با، را زبر را، بارا، را زبر را، بارارا، تا دو زير تن، برارة، عين زير عي، واو زبر وا، عوا، جيم دو زير جن، عوج، ذا زبر ذا، كاف زبر كا، ذاك، را دو زير رن، ذكر، با زير بي، قاف زبر قا، بقا، با زبر با، بقابا، سين دو زير سن، بقابس، با زير بي، سين زبر سا، بيسا، خا زبر خا، بيساخا، طا دو زير طن، بساخط، عين زبر ع، لام زبر لا، علا، قاف دو زير قن، علق، ميم زبر ما، لام زبر لا، ملا،
कैफ दो ज़ेर किन, मलकिन। हा ज़बर हा, सीन ज़बर सा, हसा। नून दो ज़ेर निन, हसनिन। सीन ज़बर सा, बा ज़बर बा, सबा। हमज़ा दो ज़ेर इन, सब इन। बा ज़ेर बी, नून ज़बर ना, बीना। बा ज़बर बा, बीना बा। हमज़ा दो ज़ेर इन, बीना बा इन। हा ज़बर हा, मीम ज़बर मा, हामा। हमज़ा दो ज़ेर इन, हामा इन। हा ज़बर हा, मीम ज़ेर मी, हामी। हमज़ा ज़बर आ, हामी आ। ता दो ज़ेर तिन, हामी अतिन।